आज आपने बात कहूँ एक राजा साहब री और एक बोपारी री। तो बोपारी केड़ो? आ मुतबलियो। तो वो बोपारी के करतो, घोड़ा खरीदे और घोड़ो इतो साथ देवे विनो, रात अन दिन अंधारो गिणे नी, मेह छांट गिणे नी। तो घोड़ो एक दिन पहाड़े नीचो पड़े। तो बोपारी हामी देख कई कियो के इनी कुण देखभाल करी, आपां रे कन तो घणी घोड़ा री गैंग है, ओ अठे ही छो पड़ियो। तो पाछो वो घोड़ो किन लदे? एक किसान ने। तो किसान अच्छो पाले बिने राखे, तो नेना टाबर रो हेज राखे नी, ज्यूं राखे। तो बिन बोपारी ने ठा पड़ी के मारो घोड़ो है। तो बोपारी जावे राजा साहब कने, के राजा साहब मारो न्याव करो। तो राजा साहब न्याव करे तो वो न्याव हुवे कोनी। वो किसान नट जावे के घोड़ो देऊं कोनी। तो किसान कई के कुण न्याव करी? ओ न्याय करी मारो घोड़ो। तो अपने आप घोड़ो किकर न्याव करे, अन किकर वो किसान बिने घोड़ा ने पाछो आपरे घरे ले जावे, जिन बात कहूँ, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात शुरू करूँ। तो वो एक शहर हो, एक शहर बू उठे राजा साहब रेवे। तो राजा रो कई नेम हो बू, जितो कितो कोई मानखो आतो नी, तो बे न्याव राजा ही करता आगे। अने के करता बू कोई चौधरी हर गांव में। अने के मोटो शहर होतो जन राजा साहब, तो वो बिन राजा साहब रे शहर में कई एक बोपारी, वो हर चीज रो व्यापार करे, धान रो, खाद बीज रो। तो वो कई बिने किने फायदो है? राजा साहब ने। राजा साहब लेवे टैक्स, जितो कितो धान वे जको लेवे हिस्सो। तो वो कई करे, बोपारी बिने कने इत्ता घोड़ा बढ़िया नस्ल आला, पण एक घोड़ो देख्यो हो थे, कोई दिन पावन पक्को घोड़ो जेड़ो घोड़ो। ज्यूं उड़े ज्यूं, मानखो हमजे ज्यूं बो। तो बू आगे पुराने टेम जीव मुंडे बोलता। जिन्नूर मुंडे बोलता नी, जन जिन्ने धणी ने ठा पड़ती नी, उन्नीस पड़ती, हरेक ने ठा पड़ती को। तो बू घोड़ो कई करे के वो बोपारी लेन जावे, पहाड़े में कर नीरे रस्तो उड़ने। पहाड़ा में कर जावे, तो पहाड़ा रे ऊपरा का रस्तो। तो बू हर चीज लावण वास्ते बाहर देशां में जावे, राजा रे उठे लावे। अन बू राजा साहब रे इतो मानीजोड़ो बोपारी, हगो भाई ने माने नी, ज्यूं बिन बोपारी ने माने। हमें बू वो लेन घोड़ा न जावे, घोड़ा री गैंग हाथे, बिन हाथे घणा ही बोपारी रे कुण नी रे हाथे, पया टका दे घणा ही रेवे। तो आगे कोई 10-15 जणा राखेड़ा। अन एक घोड़ा देख्या तो फूटरा बू, पण उन घोड़ा जेड़ो तो एक घोड़ो ही नस्ल आलो हो कोनी। हमें अड़ने कई करे, बे पहाड़े माथा कर जावे ने पाछा आवे ने बोपार करे ने। बे राजा साहब देख्यो घोड़ा ने। बोपारी हेड़े राजा रे घरे, तो बे जगह जगह ठाण माथे बांध दिया, चारा नीर दिया, दाणा दे दिया। तो वो राजा री बिन माथे मीट पड़ी। राजा कियो रे घोड़ो इतो फूटरो, इतो सुंदर घोड़ो। ओ घोड़ो तो म्हारा राजा रजवाड़ा में ओपे जेड़ो। इन घोड़ा माथे मैं सवार वेऊं जेड़ो घोड़ो है। तो कियो बोपारी, बोपारी। कियो काई? के एक बात कहूं तने। ओ केवो राजा साहब। के केवूं जणो थारे पावन पक्को घोड़ो मने दे। हैं, के पावन पक्को धोळो घोड़ो मने दे दे। तो कियो राजा साहब मारे काळजे हाथ घाल। इने घोड़ा ने मैं एक हूँ लगाम लागते ही दूं कोनी। के क्यों काई तो? के अंधारे उजाळे में छांट में अने केड़ी आंधी डवेरो वे नी, तो मारो घोड़ो साथ देवे, हगे जगह लान छोड़े। वो घोड़ो काई है, मारे कोई ज्यान है। कुण केवे? बोपारी। तो कियो मने एड़ो घोड़ो लाई दे। कियो भाई एक मारा दो घोड़ा है, एक तो मैं लियो, एक भले बच्चो रो एड़ो रोड़ो है मोटो बढ़िया घोड़ो। वो थे कहता हो तो थाने दिराई दूं, लाई दूं। तो के भाई थू ही लिया, अने मैं तो नित रोज राजगद्दी माथे बैठ रूं। हैं के मैं तो रोजीना बैठ रूं मारा आसण माथे, और थू जान मारो घोड़ो लिया के, पण लाणो एड़ो रोड़ो घोड़ो। मने थारे माथे विश्वास है। थू इतो हेज प्रेम राखे मारू, तो थू दुबातो घोड़ो थोड़ी लाई। तो कियो राजा साहब, एड़ो रोड़ो आपने घोड़ो लाऊं, जे एड़ो नी आई नी, तो ओ घोड़ो थाने दे दूं। तो वाह भाई, मारे एड़ो घोड़ो चाहिए। तो बोपारी गियो बू, बोपारी गियो घोड़ो, बेड़ो बेड़ो घोड़ो लेन आय। धके पया चुकाई दे धकला धणी ने, बेड़ो घोड़ो लान बिन दे। राजा साहब ने दियो। कियो राजा साहब देखो, हमें थाने कियो फर्क लागे घोड़ो? तो राजा देखे बू कणे इण घोड़ा ने, कणे इण घोड़ा, दोनों जोड़े ऊबा राखे। तो राजा साहब के भाई मने ठा कीं पड़े को, हमें कियो घोड़ो है, कियो जाणूं मारे है घोड़ो लायो जको, कियो थारो घोड़ो, मने कीं ठा नी पड़े। तो कियो राजा साहब, ओ तो लायो थाने घोड़ो, ओ घोड़ो मारो है। तो भाई मारे घोड़ो थारे जेड़ो आ। हमें तू यूं कर, थारो व्यापार कर, इण घोड़ा माथे मारो कंवर सवार है तो मैं सवार हूँ तो मारे राज बढ़िया फूटरो लागे मारे राज में। है के मारे राजधानी में कितो बढ़िया लागे वो घोड़ो। ओ नवलखो घोड़ो फूटरो, 9 लाख रो। हमें बू व्यापारी व्यापार करने जावे। अणने बू व्यापार करने जावे तो बिण पहाड़ी रे माथा कन निरे। तो बू हगळा घोड़ा हाथे हाथे निरे जद भाई जिनावरां ने कांई ठा पड़े। भाई टीलो ही लाग जा अठी अठी। ये तो बापड़ा जिनावर है। हमें बू बे घोड़ा बेवे गैंग री गैंग। एन बो रोजीना तो बो बिण माथे सवार वेन जावे। कियो रे हम थोड़ी दूर नीचे उतर जावां। ए छो बेता घोड़ा धके, आधी फौज आगे न आधी आपां लारे। आपां बिण ज व्यापार करने जावां। व्यापारी केवे, तो घोड़ा बेवे न आपां थोड़ी दूर पाळे ही। हमें बू बो पाळो बेवे लारे न कांई करियो कि एक घोड़ा रो टीलो लागो। एन बो धोळियो घोड़ो दे नीचो। नीचो पड़ियो बू, नीचो देख्यो वे तो इत्ती बिण पहाड़ियां नीचे तो कम थोड़ी वे खाडो। उठे पड़तो ही बू बो तो छुलगो, रातो लाल वेगो। तो पड़ता ही चोट तो आवे, हाथां पगां चोट तो आवे ही बू। लागे तो ही पड़े जणा। तो बो गळो काढ़ देख्यो, व्यापारी ने कियो रे, इने कुण माथा फोड़ी करी? आपां कन तो घणा ही घोड़ा है। हम पड़ी रहूं तो कांई ठा भागो है, कांई ठा टूटो है, इनु करूं इस कांई। एन कुण मेहनत करी इनु? व्यापार लारे रह जाऊं। तो बो तो आपरे जातो, बो घोड़ो उठे पड़ियो। एक दिन या दो दिन या, तो बो तड़फा तोड़े। हमें बो जिनावर करे तो कांई करे, हमें जोर पड़ियो। भूखो न तिरो एकदम बैठो हीजे। हमें बो मन में विचार करे, घोड़ो पड़ियो पड़ियो, देख धणी वे तो एड़ो वे। मैं रात गिणी नी, दिन गिणी नी, बो घोड़ो मन में विचार करे हुतो हुतो बापड़ो आ मुतबलियो लंबो धणी गियो। अड़ने कांई करे बू एक किसान, हग्गी शहर रो किसान, बारले पार ढाणी। हमें बू बो किसान लकड़ियां बाढे, ले जावे न भारियां बेचे। तो बिने बू भगवान ज कोई मेले। बो दो दिन रो चुकलियो हाथे ले जा पाणी रो। बो बड़ला हेटे मेल आवे। दूसरे दिन के भाई आपां नी लाणो पड़ी। आपां दो दिन आवां जिता पाणी घणो हजी। कासो ही मोटो बू चुकलियो। घड़ो केवो तो चुकलियो केवे तो। हमें बू बो आपरे भरोड़ो चुकलियो, हाथ में कवाड़ी लियोड़ी, एन रस्सी लियोड़ी, एन जावे। जावे तो बू कियो के अठे लकड़ियां हूकी हूकी आज लादी कोनी। भाकर पहाड़ियां में जावां। उठूं लावां के हूकी हूकी लकड़ियां। तो आगे कुण ना देव तो बू हमें तो बो के मारो खेत न बो के मारो खेत न अठे जमीन जगह। आगे पालता को। हमें बू पहाड़ियां में जावे न के बो घोड़ो हिंसियो पग बाजिया न। मानखा री बिण सुगंध आई घोड़ा ने हुता हुता ने। के घोड़ो हिंसियो। एन के बो किसान बोलियो रे, अठे कांई बोले के कांई हिंसे। किसान जान देखे, एन तड़फा तोड़े घोड़ो। एन के रे भला भगवान, केड़ा काम करिया, बापड़ो जीव पड़ियो के दुख पावे। अठे कुण नाखन गयो इण घोड़ा ने? कोई इण धणी हो जको पाछो ज्ञान ही नी करियो। बो तिरा मरे घोड़ो, बो कांई किसान ने दिया आई। बू बचड़ बचड़ चारो बाढ, हावण भादवा रो महीनो, ले जान बिने आगे नाखियो। आगे नाख, एन इण खबोचियो करन पाणी पायो, बो हो जको घोड़ो के आपां घर पी लेवां। एन ओ घोड़ो तिरा मरे बापड़ो, ओ तावड़ो पड़े। एन बू बिने एकदम पासो शरीर में गाढ़ आयो घोड़ा रे। के घोड़ा ने बैठो करियो, बू हुदो घोड़ो माथे हाथ फेरियो। हमें बू बो घोड़ो मानखो बोले ज्यूं यूं हानिया देवे। एन बोले एन हेंग हमज पड़े बिने किसान ने। हमें बो किसान लेन आपरे घरे गियो। एक लकड़ी नी बाढी, इतो दियादार के भाई घरे ले जाऊं, पाटा पिंडी करूं, एने घोड़ा ने हवळ कराऊं के बापड़ो, ओई जीव है पण जड़ो। हमें बू घोड़ो लियोड़ो, मोरी पकड़ो जावे, धके कांई करे, एक तीनी माँ, एक बेन, एन तीजो छो तो आप। हमें बू जावे एन धके बा माँ बोली, ए बेटा, के हाँ, के अपारे तो खावण नो हांजो ही कोनी। ए थू इण घोड़ा ने कठूं खाड़ी कठूं लायो बेटा? कियो माताजी, चांस दी चुगो ही दे। भाई, अपण जोगो मैं लाऊं। तो इन जको भगवान भळे बत्तो लकड़ी बेचूं मैं। जो आनो 2 आनो बत्तो आई जको चारो लावां। ते चिंता क्यों करो? ओ बापड़ो जीव है, ओ भाकर रे पाड़िया में पड़ियो, तड़पा तोड़तो। जण माँ ने दिया आय, तो दियादार ही घणो ही मानखो वे बू, काळा लोई रो घणो ही वे। तो बीने दिया आई जण कियो, वाह बेटा रे, ओ ई जीव है, अठे तू खूंटा रे बांध दे, तू लकड़ियां लाई बेच ते मैं देखभाल मैं करूं। तो बू बीने देखभाल करे, पाटा पिंडी करे, चारो नीरे, ज्यूं थोड़ी थोड़ी दाल ला-ला न देवे, ज्यूं घोड़ो सही है। सही घोड़ो हुयो बू, वो तो नित रोज घोड़ा ने लेन जावे। घोड़ो हानी हमजावे बीने। एन बीने ठा पड़े हैंग बोली में हानी में केवे जको। तो रात दिन भेळो रहे जको हमजण लाग जा। वो घोड़ो इत्तो हेज करे बीनो, ते देखता ही बीने धणी ने चाटे, हाथ चाटे, कणे मुंडो चाटे, कणे छाती में माथो देवे घोड़ो। एन बू बीने घोड़ा ने ले जान, वो तो लकड़ी एक भारी ला तो दो भारी लावे, दो ला तो चार लावणो हरू हो। यूं करता करता बीने तो बू घर में होरे यूं लाग, धप्पो कमाई यूं लागी। तो बू किसान इत्तो होरो यूं लागो, तो कुण के ब्याव भूंडा। अड़ने बू कांई करियो, वो राजा रो कंवर है नी, घोड़ो लाया नी राजा साहब, वो कंवर केवे, ओ पिताजी। कियो कांई बेटा? के इत्तो फूटरो घोड़ो थे नवलखो मंगाई दियो। एन थे सवार हेवो, थे घोड़ा घुमावण जावो, एन थे शिकार करने जावो, तो इन घोड़ा माथे मैं तो खुद ही मैं सवार हूँ, एन मैं घोड़ा ने घुमान लाऊं। तो कियो बेटा, थू ही राजा राजकुमार है, कम कोनी, मारे जायोड़ो। एन थू भली घोड़ा लेन असवार एन थू फिरन घूमना, आगो मत जाजे। हाल तो तू नवो नवो माई बेवे, ऊपरे बेवे। है के नवो है, तू टाबर है, बीबरो है। हाल तने ध्यान कोनी, किकर इन मोरी खांचनी, किकर घुमावणो, किकर फेरणो, किकर टेलावणो। तो कियो पिताजी, वो थे चिंता मती। वो तो फट देणी बढ़िया घोड़ो सवार माथे असवार है। तो बिने ये ठा कोनी के खांचे मोरी, किकर खांचे, किकर हकावे, किकर नी फेरे। बिने ठा कोनी। वो तो बू ज्यूं घोड़ा ने बिने ठोके हेठ, ज्यूं घोड़ो दौड़ी बापड़ो। घोड़ो दौड़तो दौड़तो बू एक देखी वे तो भाकर पाड़ी। इतो मोटो दरखत ऊबो कांटा रो। वो घोड़ो डरतो यूं नावण लागो न के कांटा में पजे। अड़ने बू खाडो। खाडो न वो तो पजगो बिन मायने, एकदम बा पट्टी पड़ी खाडा री। एन पट्टी माथे पग लागो न कंवर दे हेटा पड़गा, भाकर पाड़िया में। पड़िया तो बू भगवान री किरपा, केन मारने भी तारने बतो वे। अड़ने भाटो, अड़ने भाटो, बीचे कंवर आ। बीचे पड़ी ने ऊपर हिलाड़ी पड़गी। हमें कंवर नीरे कीकर पाछा? दबगो। वो घोड़ो अळूझियोड़ो, अळूझियोड़ो कांटा में, बांटका में, करे तो कांई करे। अड़ने बे राजा साहब बाट जोवे, दिन बदगो न कंवर सा आया कोनी। बात कांई है? हमें बू राजा साहब रे तो होड़ मायो कोनी, मानखा ने भेळो करियो ने कियो, मारा कंवर ने होद न लावो जकी बात है। जको मारा कंवर ने लान दे, मने हूंपी नी, मने मुंडा मांगी जको मान देऊं। है के ते मांगी नी जको मैं मान देऊं। पण मारा कंवर ने मने लान दे दो के मारू तो फिर जे न कोई बात, मारी अबळ भाग। एकाएक मारो कंवर, मारो कंवर पाछो नी आयो। हमें चिंता करे बू रात हैंग रात फिरिया तो किने हाथ आवे। तो दिन उगो न भळे बा हगी मानखा ने भेळो करियो प्रजा ने। के भाई कोई सूरबीर रेवो जको मारा कंवर ने लावो न मने ठाये करो अठे मारा कंवर ने। घोड़ो न कंवर कठे कोई नार खाया, बगेरा खाया, काटा की यो के। तो बू वो किसान हुणी बो ही आयगो घोड़ो लेन उठे। बोपारी आयोड़ो बू बिन घरे, राजा साहब रे। तो बोपारी री बू निजर पड़ी घोड़ा माथे। बोपारी कियो रे अपारो घोड़ो इन किसान कने कठू आयो? अठे कुण लेन आयो? तो वो तो बू बिन घोड़ा ने देखे वो बोपारी। साहब शर्त राखी कि भाई जको मारा घोड़ा ला हूंपी नी, मारा घोड़ा ने मारा कंवर ने लान हूंपी नी, उन आधो रास देऊं, एन धनमाल देऊं जो मालो माल बिन कर। तो वो किसान मन में होच्यो रे के नी तो अपन कंवर ला दे, नी घोड़ो ला दे, आपा अपार ये क्यों मजूरी छेटी पड़ा के? एन आपा झूठो करो भरा को। तो कंवर तो बू घोड़े चढ़ रवाने एन वो तो आपरो जंगल में उचर। लकड़ियां लेवण जावे वो तो आगलो। तो मानखो जितो कितो बू गांव गांव फिरे, चप्पो चप्पो होदे, डाली डाली तो लादे नी कंवर। वो जको बू जावे लकड़ियां काटने, वो तो हगी पाड़े में जावे। घोड़ो खने डर हो कोनी। वो जावे बू धके इन घोड़ा रा पग भाजिया। तो वो घोड़ो आपरा पग ने ओळखे आपरो। वो जोड़े जलमेड़ो घोड़ो। एन वो बिन घोड़ा ने ठा पड़ी जिन्नव रे भैंया ने वे न कांकड़ में एक भैंस जावे जन दूसरी बोले जन ठा पड़े। नाटोड़ी जावे। तो वो घोड़ो हींसियो। माई पजियोड़ो कांटा रे मायने। घोड़ो हींसियो न के वो लकड़ियां काटे, एन बिनु घोड़ो पहाड़ चरे। वो घोड़ो कान ऊंचा करिया नाटोड़ो जा। वो किसान बोलियो रे, घोड़ो अपराळो ही जावे। कान ऊंचो करोड़ो न, हेला पाड़े धोळा ही जा, धोळा घोड़ा ही जा तू। मैं तो थारो धणी अठे ऊबो। तो वो तो ज्ञान देख को, वो तो नाटोड़ो ही जा घोड़ा कने। लार लार वो किसान बू कवाड़ी लियोड़ो बो ही जावे। के रे भला भगवान, आज घोड़ो भिड़क गो। केड़ा काम करिया? एन आपा तो मालो मालो घोड़ो ही ज। एन हमें घोड़ो आपा रा हाथा में जात रही। लार जावे बू न धके बो घोड़ो पजियोड़ो न खने जान वो चाटियो न हींसियो होई बरोबर। एन के कियो रे धके घोड़ो ऊबो पड़े। जण वो नवीज धके जान देखे न के बिन घोड़ा ने सिसकार तो वो तो आगो ही नी जा। कियो रे बात काई है? देखे न के पजियोड़ो। एन दिया आई बिन किसान ने, के रे घोड़ो इतो दोरो पजियोड़ो। बू बे डालियां काट कुटा, एन घोड़ा ने बारे काढ़ियो। ओ छुलगो घोड़ो बापड़ो, कांटा रे मायने अळूझ गो। बारे काढ़ियो तो वो घोड़ो नवे आपरो धणी पड़ियो खाडा में जटे। हमजे बू जिनूर सब। वो नवे बू न वो हमें काई करे, बिन किसान ने हमजावे के अठे पड़ियो मारो धणी। तो बू वो नवे लार लार आप बिनो घोड़ो किसान आलो ही नवे। एन किसान कियो रे, ओ घोड़ो ले जतरी मारा घोड़ा ने। हमें केड़ा काम करिया, किसान हेला पाड़े, लारे धके दौड़े हेला पाड़े। तो वो खाडा रे चेरुमेर फिरे बू घोड़ो, एने हींसे ने गळा काढ़े, हींसे ने गळा काढ़े। एने मन में विचार करियो किसान के की की बलाई है, के की की बलाई है, जण होई तो हींसे ने चेरुमेर दौड़े। गळो काढ़ियो न के एकदम हेलो पाड़ियो, भाई मानखा देह रे पग दिखे है कुण? कुण कियो बो किसान? जण कियो मैं राजा रो राजकुमार हूँ, मैं पजियोड़ो हूँ पहाड़िया रे मायने, पण मारे छुलियोड़ो तो मैं घणो ही हूँ, पण मारे दूजी चोट नी लागी, पड़ता ही मैं छुलगो पूरो, पण मारे माथे पट्टी आयोड़ी है। हैं के मारे माथे पट्टी आयोड़ी। हमें बू बो किसान हळपळो होगो। कियो रे दियादार बो तो के घोड़ा ने काढ़ियो, एने घोड़ा रे माथे वो अठे कंवर परड़े। एने राजा रे उठे जको हाय-त्राय मचेड़ी पड़ी। तो कियो कंवर सा, थे जित्ती घड़ी पड़िया नी, तो 1 मिनट ही थाने माई रेवण दूं कोनी। चिंता मती करो, थाने बारे काढ़ी। तो बू बो माई उतरियो। तो एक मानखो हिलड़ी आगी थोड़ी वे। हमें वो खप खप न काई होगो, पसीनो पसीनो होगो। तो कियो कंवर सा, मारू हिलड़ी आगी नी वे, पण मैं जाऊं, मारे कन कवाड़ियो है। हे मारे कन कवाड़ियो, मैं लकड़ी लाऊं हेंटी देखन, बोड़ी री। मैं काट लाऊं, लकड़ी री ऊंचो करन थाने काढ़। तो लाज की बात कर, मैं दोरो खड़ो हूँ। आज एक रात दिन हेगो। हमें बू बो दौड़्यो दौड़्यो गयो, जको लकड़ी देख हेंटी काट लेन आयो। बढ़िया देख हेंटी लकड़ी। बो लान बू अंट देवे नी, हूँ नलबाणी रो। ज्यूं अंट दे दे, दे दे, मैंने आगी करी हिलड़ी ने। एन कंवर सा ने बारे। एन कंवर सा बू आशीष दी। थाने भगवान घणो घणो देजो, अन धन रा भंडार भरजो, अन मारी जान बचाई। एन बो लड़को बू गर्व नी करियो किसान। बो काई कियो, बचावण वालो परमात्मा है। है के भगवान बचावण वालो, मने तो भगवान लायो अड़ने। मैं काई बचूं? के नी, नी, आप अठे नी आवता नी, तो मैं तो अठे हूकन मर रे। हंसो छूटनो हारे, कितो ही दोरो मरतो तड़प तड़पन। तिरान भूखो मैं दो-दो दिन यहाँ पड़ियो। तो कियो मारे घरे हालो। हे मारे रावळा। जण के मैं तो लकड़ियां काटूं, एन भारी घरे बेचन ले जाऊं, पावला रुपयो, एन मैं तो घरे जाऊं। के नी, नी, थाने घरे नी जावण दूं। सीधा रावळा में हाल। तो कंवर बू आपरा घोड़ा माथे चढ़ियो। ओ आपरा घोड़ा माथे चढ़े। हमें बू उठे धके जको हाय-त्राय मचे, राणियां रोवे हात राणियां। एकाएक लड़को राजा साहब यूं पाणी नीचो जेड़ा पड़िया, पाणी पाणी डील रोड़ो। एने के एक कंवर कड़ने गयो, कंवर कड़ने गयो। बे तो जाणे के भी नार वगैरह खाई गया। तो कंवर सा ने बिन किसान देखियो, मानखो बतो बतो दौड़े, बो बिनु मते, बो बिनु मते, बधाई देवे। बो के मैं लियो राजा साहब थारा कंवर ने, बो के मैं लियो। एने राजा बू राजी हिया। एने थर थर धूजे बकरियो धूजे ज्यूं राजा साहब। एने बैठा हिया। चार पांवडा बिन कंवर रे हामी गया न कंवर छुलियोड़ा ठोड़ ठोड़ूं, घोड़ो छुलियोड़ो। है ना, राजा साहब रे धोबो धोबाऊं पड़े। ए बेटा, एड़ो तू कठे गियो? तू तो मने रुळान बाई देतो। एन थारे की हेजे तो नी, तो मैं काई करता न ओ राजधानी हुनी रेती। तो कियो पिताजी चिंता मती करो, के तने लायो कुण पाछो? ओ के मैं लायो, ओ के लायो। कंवर कियो सब मुंडा बंद कर रे, थे एक ही लावण आळा कोनी मने। के जणा? के मने ओ किसान लेन आयो, ओ घोड़ा छेड़ोड़ो जको मने लेन। तो कियो रे ओ घोड़ो न ओ घोड़ो हगे, अन ओ किसान थने कठूं लेन आयो? तो कियो लकड़ियां काटण आयो लई, अन ओ किसान मने लायो। हमें बू बीने कियो मुंडा मांग ले, थारे जितो धन माल चाहिजे जितो। कियो राजा साहब, मारे नी चाहिजे। आप मान को मान कर एड़त आवे। एन मैं इने जे काढ़ दियो उण खाडा में तो काई हेगो? तो के बेटा, मारी जान बचाई भगवान कृपा हूँ। आज तू मारे वास्ते भगवान है, भगवान हूँ बत्तो है। तो कियो जान बचावण वाळो भगवान है, भगवान ही मने बुठे लेन गियो, ने मैं बुठे केन जातो? तो के नी, नी, थने धन माल देऊं। तो के थाने इंछा हवे जितो दे। तो बू गाडो हेंठो भर दियो, बाजरी हूँ न, गुड़ हूँ न, घी हूँ न, है ना, बू चांदी रा सिक्का एक बढ़िया झिलाई दी पोटकी बांध ने। के ले बेटा, ए तू खाजे पीजे न हात पीढ़ी हुक पाजे, एन थारे चाहिजे जितो बड़ धन ले। हमें बू वो बोपारी बैठ बैठ हानिया देवे राजा साहब ने। के राजा साहब, राजा साहब। कियो काई? ओ घोड़ो मारो है। हैं? के ओ घोड़ो मारो है? के जण भाई मैं ही विचार मन में करूँ रे, मारे घोड़ा जेड़ो घोड़ो ओ है। मैं जण थारलो घोड़ो, पण मने काढ़ थारे कने एला। के नी, मारे कने मारो घोड़ो है को। तो वो तो आप घर गई प्रभु। जण कियो राजा साहब आप न्याव करो। कुण केवे? बोपारी के, एन मारो घोड़ो पाछो दिराओ। तो कियो भाई पहला थू जा, तू मांग थने देवे के नी देवे। तो बोपारी जान कियो भाई किसान, के हाँ थने 100 गुना माफ है, वो घोड़ो मारो मने दे। किसान कियो घोड़ो थारो है कोनी, दूं कोनी थने, मैं थारे कने लेवण आयो कोनी, थारो घोड़ो आयो कठूं? तो क्लियर नटे। तो के मैं राजा साहब कने फरियाद करूं। किसान रो लड़को के जा कर दे, पण घोड़ो थने दूं कोनी, जान जाती री पण घोड़ो नी दूं। तो कियो के मैं जाऊं उठे राजा साहब कने। के जातो रे। राजा साहब फरियाद, राजा साहब फरियाद। कियो काई? के मने घोड़ो वो किसान नटे, घोड़ो मारो है। एने मारो घोड़ो अंधारे उजाळे मैं छांट में अड़ता उनालो। ओ घोड़ो ओ लेगो, एने मारे तो घर में अंधाता बेर पड़न लाग, पण यूं नी जाणे के थने पाप लागो। हमें वो जण वो एक दो संतरी मंत्री ने कियो राजा साहब के बिण किसान ने बुलान लावो अठे, घोड़ो दिरावां भाई पाछो बोपारिया रो। वो किसान छेड़ोड़ो घोड़े ने आयो। तो कियो किसान? के हाँ। के भाई तू घोड़ो आणो है, हैं? के घोड़ो आरो, घोड़ो दे। कियो राजा साहब, मारी जान ले लो पण घोड़ो दूं कोनी, मारो घोड़ो है। के थारो की करियो? के मारो खुद रो घोड़ो है। जे इमे इता में गलत वे नी तो न्याव कर लो। तो मैं तो न्याव करूँ जण केवूँ भाई वो घोड़ो इनो ही। के घोड़ो इनो है कोनी। हैं? के न्याव करूँ जण तो घोड़ो भाई इण बोपारी रो है। तो कियो बोपारी रो कोनी। के जणा कुण न्याव करी? तो के न्याव घोड़ो आप रो आप। अपने आप कर दे। अपने आप घोड़ो न्याव करी। जणा बू जितो कितो मानखो भेळो होयोड़ो। एन हेंग मानखो कियो रे घोड़ो न्याव कीकर करी? आपा ही देखण हालो। एक कने बात गी, दूजा कने, तीजा कने, यूं जगह जगह बातां जावणी हरू हुई। के रे राजा री राजधानी रे मायने आज घोड़ो न्याव करी। एक घोड़ो न दो धणी। बे आपस में धणी लड़े, ओ तो के मारो न ओ के मारो। हमें घोड़ो किणो है के? हमें मानखो बैठो भेळो होयोड़ो बू देखे अड़थड़े, तो वो घोड़ो न्याव करे। जण कियो इण बोपारी ने जा थू के चरा। पाणी पान थारो घोड़ो खोल तू असवार है। थारो घोड़ो है जणा। तो वो बोपारी बू चीणा ने गुड़ ने ओ देख्यो तो फूटरा चीणा री दाल कुंडो भर। एने बू राजा साहब रे कमी तो की ही कोनी। एन लेगो घोड़ा रे आगे। के मारो घोड़ो हमार चराऊं के? हमार चराऊं न हमार पाऊं। तो वो घोड़ा ने हमजा लेगो कुण, वो किसान रो लड़को। हमजाई दियो के थारो न्याव थू करेला। एन थने मैं टाबर ऊं बत्तो राखूं। तो घोड़ो बू हमजतो घणो। हमें बू काई करियो के लेगो न वो तो कुंडा रे माई ठोकी उचाटी जो मुंडो ही दियो कोनी। कण कण रो ढोल है। तो भले बोर न कुंडा में घाल भले धके करे। तो ही वो तो मुंडो ही देख कोनी। वे हगळो मानखो देखे रे के आ बात झूठी है, इन बोपारी रो है कोनी घोड़ो, इनो है घोड़ो। तो के इनो कीकर है, म्हारो है? के जणे है सवार। कुण के? राजा साहब। सवार है, अन मोरी खांच इने। मोरी खांच सवार यो पून पटकियो विने लेन उत्तर लेन तीन गुलटा खाड़िया। नेड़ो आवे न ठोके मुंडा री थोबड़ी, नेड़ो आवन दे कोनी। अने राजा साहब कियो रे, थू झूठो है बोपारी, थारो घोड़ो कठे थू दियो यो? उणियारा दे भरिया। कियो राजा साहब, झूठो नी हूँ, घोड़ो म्हारो है। के थारो घोड़ो है कोनी। जण विने कियो भाई किसान रा लड़का थू जा, म्हारे कमी कीं है कोनी। दाल लीजा, थने हकरो लागे ज्यूं म्हारे भवन में लीजा, थारा घोड़ा ने चरा। तो वो हुकोड़ी दाल, कियो मने आ दाल दे दो, म्हारो घोड़ो तो मार खाजी। हुकोड़ी दाल लीजा बू, वो तो फट देणी, वो तो जावते ही माथो दियो विने लड़का रे छाती में, अने बिने चाटे, अड़नू चाटे, अड़नू चाटे, कणे हाथ न कणे मुंडो न हेंग मानखो देखे रे वास्ता में धणी ओ। अने बीची बोपारी के म्हारो घोड़ो। अने बू तो दाणो वो जणी खाई लियो। अने माथे चढ़ियो अवसवार हुयो और वो तो एड़ो पूरो टम टम बेवे। अने राजा साहब कियो रे बोपारी तू झूठा, थारो घोड़ो कठूं? मांड बात बता ने घाणी में घाल पील देऊं, तोप रो मुंडो उड़ाई देऊं। घोड़ो आपरो न्याव आप कर लियो के। जको ओ तो किसान रो घोड़ो है। जणा बू काई कियो, बो किसान कियो अन मांड बात पूछो, इनमें काई हाल करिया घोड़ा में वो। ओ के म्हारो घोड़ो है, जण ने बात पूछी, इती मने ठा कोनी, मने तो घोड़ो लादो पहाड़िया में। हमें धकली ठा आई ने बोपारी ने है। कुण कियो? किसान रो लड़को। जणा राजा साहब ठोकी धाकल, के तू बोपारी है, म्हारो भाई हूँ बत्तो है, पण आज मने घोड़ा रो बता काई करियो तू? जण बू हाथ जोड़न ऊभो रियो, ओ राजा साहब, सौ ही गुना माफ है। मैं पहाड़िया माथे कर जातो, घोड़ा घणा ही लियोड़ा, दूजोड़ा घोड़ा टीलो लागो तो हेटो पड़गो। हेटो पड़ता ही वो हींसियो, इने लागी, वो रातो लाल हेगो छुलगो। जण मैं गळो काढ़ियो रे, इन घोड़ो तो भागो टूटो एला, कुण मेहनत करी? इने पड़ियो बळण दो, पर कन घणा ही घोड़ा है। मैं तो धके नी रे। जण राजा साहब काई कियो, ए सारथ रा श्री, अंधारे उजाळे थने हेंग आडो आयो। अन ओ भागो न तू छोड़ गो, पापी दुष्टी, थारो घोड़ो है को। पछे बिन किसान ने पूछ्यो के भाई थू इनो काई करियो? जण कियो मैं लकड़ियां लावतो न बेचतो, म्हारे कने पाणी रो चुकलियो लियोड़ो। मैं गियो न धके घोड़ो हींसियो मने देखन। जण मैं जान देखियो न बापड़ो भागोड़ो टूटोड़ो पड़ियो, लोही जाण योड़ो। जण मैं चारो काट नाखियो, इने पाणी पायो, इने म्हारे घरे पाटा पिंडी। मैं म्हारे घरे लायो, इने पालियो, इने पाछो हाउल करियो। जण इन माथे लाऊं लकड़ियां बेचूं मैं तो। तो ओ घोड़ो मने मालो माल करे। जण कियो थारो घोड़ो है भाई, थू ली जा थारे घरे। अन इने कैद में देवो, अंधारी कैद में। किने? बोपारी ने। जण हाथ जोड़े, सौ ही गुना माफ है, हमें जित्ता कित्ता घोड़ा है, तो मैं कदे गलती करूँ कोनी। हमें वो किसान छो ले जावतो, राजा साहब हमें के मने माफ कर रे। जण कियो आप जीव है जोड़ी धकलो जीव है। थारो जीव है जोड़ी धकलो जीव है। ओ थारे दौड़ियो, करियो, अंधारे उजाळे लिया फिरियो, जण घणे हकरो लागो। अन हेटो पड़ियो भागो न थू इन माथे। आप मुतबलो होगो न थू धके गी परो न इन बापड़ा ने छोड़ न जातो। तो इमी जीव हो। ओ बिना जीव रो थोड़ी हो। जे नार वगैरह खा जातो कितो जोर मरतो। कुण कियो? राजा साहब। जण कियो मने माफ कर दो। अन ओ घोड़ो किसान राखी, अन ओ कमान खाई। जण केन बू घोड़ो अपना आप आपरो न्याव कर दियो। अन किसान हाथे घोड़ो गियो। अन बिने माफ राजा साहब पाछी करी, बिने उठू काढ़। बोपारी ने के एड़ो मारनी छे जा अठू। बिन लड़का री तो हेज प्रेम राखियो। अन अड़ने वो राजा रो कंवर, अन वो हाथे घोड़ा टिलावन जाता, खाया पिया ठाट करिया। तो वो अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल में आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।